Casa Production वालांकीन साबिमाय सांत खुरीस आणि सांत आंतोनीच्या आसव्याकार रावण उर्बानो कारवालो दाखयता आपलो दुसरो तियात्र आंगोणेचो खुरीस सजमता आमचे सगळे गोंयकार भाव आनी भयणां हो आमचो तियात्र तुम्ही मानून घेतले म्हणून आदीच पुढे आमच्या काळजाचे खोला एकतान देव बरे करू म्हणटा. आंगोणेचो खुरीस उजाक मानतात सगळे मनीस. आंगोणेचो खुरीस राखता आमकां रातीस. खुरीस तो जाऊन आसा जेजूचो लुकार. खुरसाचो आमच्या केन्नाच फारीक करूंक जायना उपकार. बाबाटा तूं मागोतो खुरीस दिता मोहितोल. बाबाटा तूं मागणे कोर खुरीस मिलाग्रेची जोड. खुरीस मिलाग्रेची जोड. आंगोणेचो खुरीस उर्साक मानतात सगळे मनीस. आंगोणेचो खुरीस राखता आमकां रातीस. Yeah.